होरमारिन जय धर्मेस। अरा अक्कुन ता बेड़ा नू एन बेंजा डंडी पाड़ा काला लगेन। अरा बेंजा गही अक्कुन खरा सीजन रई हेमला और बेंजा डंडी नमा गे 9th, 10th अरा 12th नू नमा गे कुँड़ुख़ नू टूड़ा बचआ गे मनी अरा एग्जाम हूँ हेद्दे अंड़सकी रई, औंगे से एन निम्है मझी बेंजा डंडी पाड़ा दरा मेन्ताना गही चिहुट ननोन है मला, ताकि निमा गे बेंजा डंडी निमा गे आसानी से टूड़ोर बचओर है मला। तो एन निमन बेंजा डंडी मेन्ता काला लगेन एका बारी मड़वा गड़ने अदी मुन्दे नू जो कि कड़सा नलताने होले इन्ने लेखा डंडी पाड़ने है मला। और एन ई डंडी निमन बेंजा रागे नू मेन्ताना गही चिहुट नना लगेन, अदिन नीम मेनके है मला। एहारले नायो हारले रे लोटा पानिया, आरले रे लोटा पानिया, आरले। एहारले आयो आरले रे लोटा पानिया, आरले रे लोटा पानिया, आरले। ए जीतले आयो जीतले रे, लुनिया हे चुनिया हे जीतले रे, लुनिया हे चुनिया हे जीतले। ए जीतले आयो जीतले रे, लुनिया हे चुनिया हे जीतले रे, लुनिया हे चुनिया हे जीतले। ए पोसो बारी पोसो की आयो एंगन ओया पोलो। ओ की आयो एंगन ओया पोलो किन। ए पोसो बारी पोसो की आयो एंगन ओया पोलो। ओ की आयो एंगन ओया पोलो किन। ई ओन्द टिपा सिंदरी गे मेनना दूरा नंजा की आयो नना ए बाली में नंजा किन। ई ओन्द खंडाव किचरी गे मेनना दूराम नंजा आ की आयो नना ए बाले में नंजा किन। ई ओन्द डड़ा बले का गे मेनना दूरा नंजा आ की आयो नना ए बाले में नंजा किन। ई पोसो बारी पोसो चकिन आयो एंगन ओया पोलो। ओ की आयो एंगन ओया पोलो किन। तो ई डंडी नम्है इसन मुंजरी है मला। मुंजरना बेड़ा नू होरमारिन एंग्है सौंसे जिया ती धइन बअन।